बोला बोला थावे वाली माई की डे सीरीज रिकॉर्डिंग स्टूडियो तकुआ बाजार। आइल कोरोना बड़ी करे परेशान हो, बतिया के हमारा तू माइल ना मान हो। ए माई सुना। आइल कोरोना बड़ी करे परेशान हो, बतिया के हमारा तू माइल ना मान हो। जल्दी से वायरस भगाई तू भगाई तू भगाई तू भगाई कोके सवारी माई से रवा के ओई तू से कनके अपना बचोई तू कोके सवारी माई से रवा के ओई तू से कनके अपना बचोई तू। आइल कोरोना बड़ी करे परेशान हो, बतिया के हमारा तू माइल ना मान हो। जल्दी से वायरस भगाई तू भगाई तू भगाई तू भगाई कोके सवारी माई से रवा के ओई तू से कनके अपना बचोई तू कोके सवारी माई से रवा के ओई तू से कनके अपना बचोई तू। जय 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 मैया, जय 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 मैया, जय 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 मैया, जय जय माँ। दुनिया में जब से आइल बावे बढ़ल बावे परेशानी, लोगवा से कौन भूल भइल बा इहे पूछतानी इहे पूछतानी। दुनिया में जब से आइल बावे बढ़ल बावे परेशानी, लोगवा से कौन भूल भइल बा इहे पूछतानी। पूरा देशवा के संकट हटई तू हटई तू हटई तू हटई कोके सवारी माई से रवा के ओई तू से कनके अपना बचोई तू कोके सवारी माई से रवा के ओई तू से कनके अपना बचोई तू। अपने से आपन रहत बावे दूरे भइल बावे हाल पूरा। अखिलेश के सोचल सपनवा हो माई रह गइल बा अधूरा रह गइल बा माई सुना। अपने से आपन रहत बावे दूरे भइल बावे हाल पूरा। प्रियस के सोचल सपनवा हो माई रह गइल बा अधूरा। अभी सारी के भाग तू जगई तू जगई तू जगई तू जगई कोके सवारी माई से रवा के ओई तू से कनके अपना बचोई तू कोके सवारी माई से रवा के ओई तू से कनके अपना बचोई तू।